बढ़िया हो गया मेरे कानी तै तो। नून सुक्का क्यों है? जब तक नहीं तसल्ली पड़ेगी, इतना मेरे के ज्ञान आऊगा। मैं बताऊंगी मेरी तलाकण घोड़िया की ना। के करण लाग रही हो, हैं? न्यू बता, आड़े को तो सुक्का कर लिया, अर नी ना पाणी क्यां खिंडाण लाग रही है? सारी बेदी। पाणी तो खिंडे रहा था, मैं तो आड़े गारे थी, वा गारे धोई है न्यू करके, मन्ने के बेरा अक तू हट जेगी। अच्छा, तन्ने ओड़ बड़ी मैं दिखी कोनी? दिखी कोनी, जदे पाणी लग गया है ना। मैं पागल कुत्ते ने काट राखी हूँ के, जो तेरा पाणी गेरूंगी? ओ भी मैं तेरे मुंह लाग के राजी कोनी, तू ए आ जा सै। अच्छा, इब घर तै कड़ै जाऊं? तू तो मेरी है ना पैड़ भी मिटा के राजी है, फिर न्यू ना मरूं मैं। देखे, मेरे सिर होण की जरूरत कोनी, समझ गई? जब यो इतना हिस्सा मेरा है, उसके बावजूद भी आड़ै बारणा लगवाया ना, मैं तो उरे नै और बारणा ल्यूंगी। तू बड़ी स्याणी आई, तेरा नूना है, आड़े को लगवा के ईंट, इन्हें कर दे बंद, और जा परे नु को। कर दूंगी बंद, ऊपर कड़े का चढ़ेगी? ऊपर कड़े को चढ़ेगी? ऊपर आला नुए ना सै, मेरा भी आधा हिस्सा है, चाहे मैं कितने को चढ़ूं, मैं तो नून को आके चढ़ जाऊंगी, पर तू आड़े को आवै है ना, वो मेरा पसंद कोनी। अच्छा, परला गेट खोलूं ए कोनी, देखूं कड़े का चढ़ेगी, आई सै आड़े। तू के कोनी खोलेगी? ल्या के वो, आजकल तो पीले पंजे चल रहे हैं, और ढुआ दूंगी इस ढूंढ ने, कह दूंगी, अरे कब्जा कर रखा सै। हाँ, ढुआ तो रांड की रांड दे, जिस जाणे बणा ले, बणा के बैठ जा न्यारी, मेरा भी पंडा छूट जा। ओहो, तेरा तो बाप ने दिया सै यो बणाया बणुआया, स्याणी ना बणे, इसी बेली तू आई इस घर में, इसी मैं। देखे मेरे मुंह ना लाग्या करे ले, 70 बार बता दिए, बिल्ली की ढाल से तेरे रास्ता काट जाऊंगी। अर ले नुन्ने, ओहो। काम में कोनी किमे। मन्ने तो भतेरा काम सै, मन्ने लागे तन्ने काम कोनी किमे भी। अरे मेरी लाग जाई के तो पाणी लेके न के बारी लेके न। खप्पर भरणी, यो सारा ईब सुखा था, ये गिल्ले पां लेके उरे नै मरगी, परे नै चल जा ने। क्यों चल जा? तेरा एकली का घर सै, बराबर का हिस्सा सै मेरा भी। देखे, मेरा छो ना ठाया करे, तेरा काम तो किमे बस का सै कोनी, अपना तो तने किमे करना नहीं, और ना मेरे ती करण दे, सारा बड़ी मुश्किल ते सुखाया था, ठीक है, कर दिया आला। सूख जाएगा, मेरे कानी आला पड़्या, मैं सूखण दूंगी, रुक तू। मैं ले न्यू कहूँ, जा उरे नै पाणी गेर दिया ना तो तन्ने तेरी माँ की सू लाग गई। ऐसा माँ की सू आई। ले मेरी तलाकण, ले, ले, ले। तू शर्म लिहाज कोनी के छोटे बड्डे की, हैं? शर्म लिहाज तेरे सै, तन्ने बेरा बड़ी मुश्किल ते मुंजा था यो। देखे नहीं। कोई रंदा है कोनी फेरे, निन्ना कर दिया। आण दे आज तेरा देवर ने, आज मैं बताऊंगी। हाँ, देखिए मेरे देवर का, आई देवर आली, अरे ना गाओ। मैं न्यू कहूँ कि मैं ना लेओगी, भोबरा नै फुड़वा लेगी। सुणनी फिर हूँ, भोबरा नै फोड़ देगी। तेरा एक मारा ना। मेरा मारेगी? मार तू, हाथे लगा दे, तन्ने मैं बता दूंगी फिर। क्यों जी ना आ रही सै, चली जा, क्यों खामखा ना हाथ उठ जाएगा मेरा? और तेरा हाथ उठ जाएगा, और मन्ने तो चूड़ी पहर रखी है, सारी हो जाएंगी मेरी तो। चूड़ी तो पहर दी है, कोनी लखण तो कोनी क्या है कभी। कोनी पहरूं, तू तो नुए जलेगी, नुए कुरट कुरट मर जाएगी। ओहो, मरना तो एक दिन सब ने सै। ए तो जा रे। मर पटा ले रही सै। ले रही सूं, ले रही सूं। हाँ, अड़े प्लाट काट लिए। मैं तो अड़े, ओ, के बोले अगर उसने कुआं खोदूंगी, बता, तेरा लगा था क्या, के है? घर मेरा है नहीं हो, आंगण ही इतना मेरा सै, फालतू बोलण की जरूरत नहीं सै। हाँ, चली जा रे। तू जाने, किमे काम सै तो वो कर ले भीतर ने जाके ने, मेरे गेल माथा मारण लाग सै बेकाम ने। कोनी जांदी, आड़े खड़ी होंगी, पाड़ ले मेरा पुंजड़े। ए भगवान, कितनी नकटी सै, खुद ने तो काम कोनी, मेरा और थका दिया कि मैं काम जा थी, खामखा ने माथा मारण लगी। ओहो, कमेरी है तू सै, और तो सारे आड़े नुए सै। सूं ए कमेरी तो। जदे तो माथा मारण लाग रही है, मन्ने तो मेरा सारा कर लिया, तेरा एक कानी का पड़्या सै। कोई बात कोनी, इब तो मैं काम जा आऊं, फिर तो आके देखूंगी। ले, इब्बे देख ले, दाऊं देख ले, ऊपर तै नीचे तई का, समझ गई? ते तो इतनी देर होगी, प्या, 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 प्या करदी ने, अपने दिना का धक्के लगा ले, कि मैं ना धरे इनमें, समझ गई? जा, और वो भी हाथ पैर तोड़वा लेगी तो जुड़या भी ना करते। ओहो, तोड़न आली। मैं ये भौंकण के चालेगी जना, ये मेरे हाथ दुखे, मेरे पां दुखे सै। तन्ने कौन से दिन बोच दिए फिर? मैं क्यों बेचूं? मेरा तो जी सा करे तेरी घेटी ने बोच दूं। ओ मेरी सौकण, तेरा भोबरा पाड़ दूंगी यार, तो चली जा। बता दी है। मैं नु देखे, आड़ता है ना, ठुआ ले गया कोई ना कोई, और आण दे आज उसने भी। ए तलाकण घोड़िया की ना देख के हाल मचा दिया। मेरे कान बड़ी मुश्किल ते सुखाया था सारा, उसका भीतरे बाड़ आऊंगी भी, वो पाणी देखिए तो। ओ भगवान, पैर और भड़कण लग गए, सारी लतड़ी भीज गई। बता, बेहूदी। क्याहें का लखण कोनी, कोपरा खाली कर दिया। के हो रहा सै? बदल के आणे पड़ेंगे लत्ते। न्यू कर। हाँ। के बात, के करे, क्यां में भीज रही है तू? के भीज रही हूँ? वा रही रे बेलखणी, पाणी मार्या मैं। तेरे में पाणी क्यां तै मार्या उसने? पागल को तन्नै काट राखी वा? कसर भी कोनी रह रही तो। वो साफ सफाई करण लाग रही थी, आप कानी सुक्का करके उरा नै पाणी मार्या, सारा तो आंगण में पाणी पाणी कर राख्या, अर मेरे में और मार्या भर के नै जग। किसे टाइम देख ले, या कलह कदे बंद कोनी हो ढूंढ की। तो मैं के कलह करूं सूं बता, मैं तो जाऊं थी मेरे काम सिरे। तो तू डोके लेण जाती परे नै? क्यों? तन्नै जरूरी था उरै के लिकड़ जा रे। तन्नै आप उस कानी के जाणा जरूरी सै। जब जाणा नी नै, परला गेट में लिकड़ अरे तो परे घूम के, अरे तो परे घूम के लिकड़ जा, तन्नै नू कह राखी राड़ तै बाड़ भली हो सै। अच्छा, वा इस गेट में के करण आ जा सै फिर? उसनै भी नी आणा चाहिए, वा भी परला गेट तै सार लेगी। बातां में के तू जीतण दे मन्नै। इसमें जीतण आली कौन सी बात सै? घर सै, घर में के किन्ने जाओ, मैं उसनै ना रोकूं तो वा कौन सै मन्नै रोकण आली? एक बात बताऊं, या रोज की कलह अच्छी कोनी हो। तेरे कहण तै है ना, थारी रोज की तू मैं मैं देखी, तू न्यारे बैठा दिए हैं। पर ये है ना, पाणी सिर तै ऊपर के जा है, तू बात बोलै ना, तो अपणा नीचे खींच के चुप चुपाली बैठ जा। अच्छा, मैं चुप रह जाऊं? के बात? वा दादी बण रही घणी किमी, छोटी है मेरे तै, छोटी बण के रहोगी। अरे तो बटेऊणी, तैं बराबर बोलेगी ना, तो लठ उतना बाजेगा। अगर तैं थोड़ी नीची खींच लेगी ना, लीमी कर लेगी, तो चुप बैठ जाएगी अपने आप। कितनी देर भौंकेगी वा? वा कोनी खींच सकै लीमी। इसका मतलब अड़िया दड़िया काजी के सिर पड़िया, तन्नै तो वा आगे दिखे, वा कोनी खींच सकै, अर मैं तन्नै कहण लाग रहा। हाँ, मन्नै तो कह देगा, उसनै कोनी कहवै, अर ना तेरा भाई साहब नै कहंदा किमे भी। उसनै के कहूँ बिचारे नै, वो के सींग मारै तेरे? उसनै जिस बळ कहूँ उस बळ चालै बेचारा। हाँ। कदे बोलै भी कोनी। कसर ए कोनी, बोलै भी कोनी, वो बंदड़ी नै कोनी समझा सकै वो। पहले कदे लड़ाई ना होई, उसकै आयां पाछै क्यूकर लड़ाई होण लागी। कोनी, तैं समझै कोनी, कितना ए कह लूं तन्नै, तन्नै ज्ञान कोनी जम्मा भी। हाँ, मन्नै ज्ञान कोनी, यो ढूंढ न्यूए बस गया फेर, बिना ज्ञान का। तो ढूंढ बस गया किमे स्यान करै है यार, अच्छी बात करण लाग रही तैं, तन्नै आराम तै कहण लाग रही, फिर भी पागल कुत्ते ढाळ मन्नै काटण नै आवै सै। मन्नै तेरे तै 70 बर नू कह राखी है, हमेशा अगर आगला गरम हो ना, तो ठंडा पड़ जाणा चाहिए। गरम लोहा नै हमेशा ठंडा काट्या करै, पर तेरे दिमाग में कोनी आवै। तैं तो आप उसके बराबर में जाके पाले मांडे खड़ी हो जाए, सारा गाम तमाशा देखण लाग रहा। फिर दिखाओगी तो देखेगा गाम तमाशा, मैं एकली किमे कोनी कहंदी उसनै। अच्छा, वा दिखावै तमाशा? ना। हैं? तेरा नाम ए निशान कोनी। तैं जाके ना उसके बराबर में पाले मारण लाग जाए, और मन्नै कई बार शर्म आवै है, और कई बार इसा जी करण लाग जाए कि फांसी लटक के मर जा। हाँ, मन्नै सुणाण लाग जाओ किमे बात हो, बस मेरे सिर पर आ जा है। उसनै तो कोई किमे कहणी सै कोनी, ना वा किसे की मानै है। यार, मैं क्यों कहूंगा उसनै? के मतलब है, न्यारा घर न्यारे बारणे, के मतलब अपणा उसनै कहण का? और क्यों मानेगी म्हारी, और क्यों सुणेगी? किमे लेके खा रही हो अपणा? तो मैं लेके खा रही हूँ उसका? ना खा रही नै, तो फिर क्यों जाया करै उसके धोरै पाले मारण खातर? पर तन्नै भी है ना, जक कोनी पड़ै, तेरी रोटी हजम कोनी हो, जब तक ना माथा मार ले उसके गेल। तन्नै तो मेरा माथा के महल आला चबूतरा दिखण लाग गया, अक मैं जाके उसकै टक्कर मारूं सूं। घाट तै भी कोनी, अर तै भली भी कोनी। हाँ, मैं निन्ने ना जाऊँ ना, तो औरां नै आ जा सै। कल सारा डंगा बाहर की नै उड़ै बारणा आगै करगी, बता। फिर मैं उड़ै गई थी। अरे तो तू गेर दे ठा के। क्यों गेर दूं, नौकर लाग रही उसकी मैं? हे भगवान, हे भगवान। मैं गेर आऊं, मैं उसकै बांदी के ढाळ काम करी जाऊं। बोल ले। बोल ले। बोल ले, बोल ले। और कह दूं तो बस बोल ले, बोल ले बस। उसका लोग कोनी सुणांदा उसनै इतनी, जितनी तू मन्नै सुणाण लाग रह्या सै। मैं मेरी सासू आली कै धर भी दूंगा, ठीक सै ना? घणी देर होगी मैं तेरी चप्पर चप्पर सुणदा नै। हाँ, मेरे तो धर ए दोगे। किसे टाइम भी देख ले, उसे टाइम चैं चैं बाजदी पाओगी। अरे कदे शांति तै टूक गिट लेण दिया करै एकाधी बार। मैं किमे कोनी कहंदी। ना, किमे कहंदी भी कोनी, अर कहेगी कह जाए। तो फिर पूछोगे तो बताऊं तो कि और के पड़ोसियां नै बताण जाऊं? ये बात हो, बेरा ना सबके आदमी मेर ले लुगाइयां की, कद्दे ना मेर ले मेरी। तेरी मेर लेऊं के? मेर लेके ढूंढ का नाश करवाणा था डाल। कौन सा मर्या पाओगा जिस दिन मेर ले ली मन्नै उस दिन तेरी। आई समझ में? के तो मैं टंग्या पाऊंगा, के तू टंगी पाओगी, अर के वा टंगी पाओगी। मेर ले ले। अरे तै तो समझदार सै, उम्र खा राखी सै, बस तो काय लेके सै। फिर काल की तो सिर पर बैठेगी मेरे। तो तू उन्हें बरगी हो जाएगी। उन्हें बरगी हो जाएगी। मैं ना सुणूं तो बराबरणी है, बराबरणी की ढाळ रहूंगी। मैं तेरे खोसड़े है ना, देख सरे चल दूंगा इब, घणी बोली तो। अच्छा, इब उसके खातर मेरे मारो भी गे। इतनी तो कदे चार आंगली कोनी लगाई मेरे। तो तू काम करण लागी बे। काम करण लागी। चार आंगली कोनी लगाई इसके। कितनी समझा ले, पर अगली की समझ में कोनी आवे, आराम तै कह। आ रही है मेरे तो, मैं बेफालतू तो किमे कहूँ कोनी, पहली बोल लगी तो मैं। तो वा पागल कुत्ते नै कोनी काट राखी जो तेरे गेल माथा मारैगी आके। तू बोलेगी जिदे बोलै है। हाँ, इसका मतलब मैं बोलूँ सूं, मेरी जीभ ना कटवा दो, फिर तो कट जा रहण दे, छूटे पैंडा। अरे तू चुप चुपाली रह जा कर, कटवाने की नौबत कोनी आओगी ना। तो वा उड़ै तै खसी पाड़ण आड़ै क्यों आ जा फिर? अरे तो बने होने आ जा है तो तू बच जा करे। अगर वा तन्नै बाहर ना दिखे, तू भीतर बड़ जा कर यार। अच्छा, मैं डर के भीतर बड़ जाऊं क्यों? चोर सूं मैं मेरे घर में? ओ, दिख्या, क्या बात है, शाह तू तो। तन्नै तो मतलब ही कोनी किसी चीज तै। तन्नै न्यू मतलब कोनी। अरे गाम राम तमाशा देखे, तन्नै शर्म ही कोनी आंदी। बड़ी सै तू इस घर की, माँ बाप के मरने के बाद में तेरी पूछ सै। और ही पूछ, जाने वा पूछ नै, हैं? यो ढूंढ छोड़ के लिकड़ जाऊं मैं, उसे की पूछ रह जाएगी फिर सारे। देख ले बेसुरी, ये आड़ै गेर गी, और कहूंगी ना, फिर वा लड़ाई की लड़ाई सै। मानै कोनी आपकी गलती नै जमा भी। नौकर लाग रही सूं इसकी। क्या हो गया भाभी, क्यों फैंक फैंक मार मार रही है ना? तो के करूं, वो आड़ै गेर गी अड़ंगा नै, इब इसनै मैं ठाई जाऊं, कहूंगी तो सिर पै आओगी सीधी है। सिर पे क्यों आओगी? तो आज थोड़ी लड़ी मेरे गेल है, जान की लड़ाई करी है। और वा बात सै देवर, मैं तो न्यू कहूँ ठीक सै न्यारे होगे, सुथरी ढाल थम बस ल्यो और हमनै भी बस जाण दो, जी लेण दो हमनै। तो भाभी कौन के कहे, आपां नै एक छात के तले रहना है। थम तो किम्मे कोन कहो, वा तेरी बंदड़ी रे, जीणे कोन देंदी, आंगण में गली करण भी कोन दे मन्नै तो। क्यों? भूंडी भूंडी सुणावै सै। क्यों के, न्यू कह परे नै रहा कर, तेरा कोए कोनी आड़ै नै आण का। इसने तो खून पी लिया, मन्नै लागे इसकी खाल तारनी पड़ेगी। ना, ना, रहण दे। न्यू कह देगी, भाभी की सीख में मेरे मारी, खामखा नै लुगाई आगे रोंदी हांडेगी, अर वे मन्नै कहंगी दो। ना भाभी, वो कह्या करें ना, लातां के भूत बातां तै ना मान्या करें। आज उसकी डंडा फ्राई करनी पड़ेगी मन्नै। ना, ना, मैं कोनी चाहूँ अक थारी लड़ाई हो, खामखा नै ढूंढ उजड़ जाएगा। अर वा बात सै, इल्जाम तो सारा मेरे ही सिर पै आणा है। अच्छा करूंगी तो अच्छा तो मानना कोनी, न्याऊ जरूर मानेगी वा। भाभी, वो मन्नै प्यार तै समझा ली, इब मन्नै लागे दूसरा तरीका समझानी पड़ेगी। और घर उजड़ना होगा ना, एक दिन तो एक दिन उजड़ेगा। न्यू है, माँ बाप होंदे नै तो अलग बात थी, और जब थोड़ी सी भी बात घर में हो जाए ना, तो मेरे पै सारे इल्जाम लग गए हैं, वो ना जीण देंदी वा तो। और जो थमनै खड़्या भी देख लेगी, तो भी फिर के के कहोगी, मेरा तो जीणा हराम हो रहा है इस ढूंढ में। भाभी, मैं दाब ना मानूं मासो भी उसकी, ठीक सै? अर ना तू मान्या कर, जां बड़ सुधारी जा ना, उ बड़ सुधार ले। ना, ना, फिर भी मेरा तो बालकां बरगी है, मैं कह के राजी कोनी। अर वा जमा सिर पर चढ़ जाएगी, न्यूए ना देखे, मेरी बड़ी जिठानी है, सासू बराबर है ना। वा बालक बालक करके तन्नै सिर पे बैठा ली। अरे वा देख ले, के हरकत करण लाग रही है। भाभी देख, रो मत ना, देख, तेरा आंखां में आंसू ना देख सकूं मैं ना। राज के करूं मैं, किसके आगे रोऊं? तेरे भाई नै कहूं, वो तो दो मन्नै सुणाण लाग जा। अर तू मेरे बालकां बरगा है, कह के तन्नै भी राजी कोनी, फिर के करूं, मजबूर होके कहूं, उसनै थोड़ी सी समझा दे, न्यू ना बोले करे। समझाऊंगा, पर देख, छोटी छोटी बातां के ऊपर है ना, बड़ी बात ना बनाया कर। बिना बात नै पड़ोसी तमाशा देखें। थोड़ी उसनै मैं कहूँगा, वा नीची खेंच लेगी और थोड़ी थम खेंच लियो, ठीक सै? ठीक सै राज, मैं तो ना बोलूँ आज पाछै फालतू। अरे यो सारा अड़ंगा किस, उसने गेरा होगा सारा यो? यो तो डाला टूट गया था ले, गाल में पड़ा था, मैंने ठा के उरे नै गेर दिया, मखा काम आ जाएगा, लाकड़ी काट के एक पासै धर दूंगी। यो अड़ंगा देख सारा उसने इकट्ठा कर रखा सै। ये मैं न्यू कह दूं बेबे सवेरे कूड़ा आला आवै ना जिद गेर दिया कर, उठा तो कोनी हुआ उस टाइम। घर का खंडर बना रखा है अगली और जब मैं भलाई का काम करूं, गेर भी दूं, तो उल्टा न्यू कहगी, तेरी किस तरह हिम्मत होई, म्हारा कूड़ा तू गेर के आई, बता, किसे ढाल भी ना जीण दे आता है। ठीक सै, कोई कचरा आला आवै ना, तो गेर दिए और मेरा नाम ले दिए। और तेरे तै कुछ कह ना, न्यू कह दिए उसने गेरा था, मन्नै ना बेरा। ठीक सै देवर। हाँ, ठीक सै। यो तो ठीक सै, पर वा ए कोन्या काम की। के खरीदारी में लाग रही है? किम्मे कोनी लाग रही। तेरी तो शॉपिंग खत्म ना हो, मीशो चलाई जा हमेशा। थोड़ी ठाल दे दिया कर, हैंग हो जाएगा फोन। देखे, घर की चीज मंगाया करूं मैं, न्यू कोनी अक वो किमे मंगा के टेक दिया और वो खराब गया है। ना, बिना काम की चीज तो घर में सै कोनी। वो कूणा में कबाड़ इकट्ठा कर रख्या, उनकै ही कबाड़ी दे दे, चाहे कचरा आला दे दे। कबाड़े तै देण की जरूरत के? तेरली भाभी रही, वा कबाड़िया तै कम सै के? तेरे यार क्यों रड़की जा वा बिना बात नै? बड़ी ढोली लुगाई सै। सारी दुनिया तै सूधी, सब तै भोली ढोली दुनिया में एक वा ही सै बस, है ना? बताऊं, तेरे भीतरले में काला हो रहा है। अच्छा, मेरे भीतरला में काला हो रहा है? थम दो ए धोले हो बस भीतर ले के, एक तो तू अर एक तेरी भाभी, बाकी सारी दुनिया का जिसका भीतर झांक के देखै वो एक काला है बस, है ना? तो ओड़ बात की ओड़ बात बताणा में बेरा के मजा आवे है। मन्ने मजा आवे सै के? तन्ने एक बार भी न्यू पूछी अक बात के होई है? मन्ने बेरा है, उसने भर के भेज्या होगा काला मुंह आली ने, क्यों वा बाहरे बैठी थी गेट के, वा तो इतना भी वेट कोनी करे। अगला किते काम कुम तै आया होगा, थक्या रहा, उरे भीतर बड़न दे, उस तै पहला तो कानां में फुस, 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 फुस। अरे कोन्या मिली, मैं जब कहूँ तेरे भीतरले में काला सै। बस, बस। मैं तो सीधा आया सूं। हाँ, सीधा आया सै। मैं जाणू सूं, सुथरी ढाल क्यों झूठ बोल्या करे। अर वा भूंडा मुंह आली, वा न्यू चुप रह जाएगी के? मतलब ए कोनी, सब तै पहला तो वा ही सिखाओगी। मन्ने तो इसा लागे है, बेरा ना तू लोग मेरा सै अक उसका सै। देख, उल्टी बात ना करे, ओछी बात मन्ने पसंद नहीं। मेरी माँ बराबर सै वा। वा तेरी माँ बराबर सै, तो मैं किमे कोनी लागदी के तेरी? सारा घर बार छोड़ के आ रही हूँ मैं, सिर्फ तेरे सहारे। अर तू के सोचे है? न्यारी होई हूँ तो मैं अपनी खुशी में होई सूं, नहीं टिकण देगी तो आदमी के करेगा? तू खुद ही बता। वा तो बेचारी कान भी ना मारे। पहले सींग फंसाने का काम मेरे ख्याल में तू ही करती होगी। हाँ, मेरे तो अड्ड सींग सै, तेल लगाई लुगुई, पिन्हा के न्यू तैयार राखूं हूँ, कोई भी आवे अर धैड़ उसका पेट का मैं खो दूं हूँ, है ना? तू मन्ने ना बकस रही, उन तो कित बकसेगी? क्यों, के कर दिया? न्यू बता, अच्छा खासा सांड सा दिखे, ये बटन भी बंद कोनी होंदे, और तो छेद लिकड़े, न्यारा होया पाछे, नहीं सा था लाकड़ी सा। तो तन्ने मेरे पेट ते भी दिक्कत होगी के बे? मन्ने दिक्कत तेरे पेट तै कोनी होई, समझ गया? तू मेरे ते ब्लेम देवे है उन चीजां तै है। न्यू कोनी कहंदा अक हाँ स्याणी, मन्ने एक बार न्यू बता दे, बात के थी? मैं सुथरी ढाल मन्ने सारा मूंद दिया था को, दावण सुखा दिया। उड़ै गारे पड़ी थी उसके बारणा के। मन्ने सोची ले एक जग मार के नै, अर इसने भी धो दे। करूँ तो भलाई थी, पर वो कह्या करे रे, आजकल भलाई का जमाना ही कोनी। तो वा मेरी भलाई नै कड़ै समझे थी। ए ले, तन्ने मेरे कानी आला कर दिया, तन्ने मेरे कानी पाणी कर दिया, तन्ने मेरे मुंह पाणी मारया, भाई यो ही काम रह गया मन्ने। बस, मैं ये सारी बातां समझ गया। तन्ने पाणी ना सरकाया उन्ने, उन्ने मेरे ख्याल तन्ने कादा सरकाया सै। यो तू कोनी बोलदा, तेरे म्ह बड़ की वा बोलण लाग रही सै, तू उसकी जबानी बोलण लाग गया। अर देख के मीठा मीठा बोलै है, तन्ने उसके कानी कादा सरकाया होगा। जब तू ए न्यू कहेगा तो वा तो कहवेगी, फिर वा चुप क्यों रहेगी? रे मेरी भागवान, तेरे आगे हाथ जोड़ूं हूँ, इस बात का फैसला के हो, बता दे मन्ने तो। फैसला एक ए सै, उन्ने न्यू कह दे, वा उरे नै नहीं आवे, अपनी इसके कै तो कुंडी लगा लेगी अर ना अपने इस गेट नै बंद करवा ले, अपना आपे सारा रोला मिट जाएगा। अब तू पर लावण जाण लाग रही फटक फटक के जब रे। वा भी जाहिर है तेरी गलती के कारण जाऊं सूं मैं, तू कोनी करम का। मन्ने तेरे तै न्यू कहा था, यो घर को लेसिया छाप की घेर दी, या कोठड़ी किसे काम कोनी आंदी। मन्ने न्यू कही थी लैटरिन बाथरूम बनवा दे, इब नहाण धोण खातर तो उड़ै जाणा पड़ेगा, बोतल लेके खेतां में जाऊं मैं। इब तू न्यू बता, यो गेट बंद हो गया तो पूरी गाल म्ह कै परला घूम के जाएगी? अच्छी बात है, मैं तो घूम के चली जाऊंगी, लेकिन वा उरे को घूम के नहीं आनी चाहिए। बस वा चीज मेरे बर्दाश्त में कोनी, समझ गया? न्यारा हो गया तो भी वो है रोला, यो रोला कद खत्म होगा, न्यू बता दे। तेरे ती बता तो दिया, यो क्यूकर खत्म होगा, समझदा ए कोनी तू बात नै। अर वा तेरे कान भरे है, तो भाई साहब, धोरै तो मन्ने भी जाणा चाहिए, मन्ने भी बताणी चाहिए। अक तू उसका सिखाया होड़ा मेरे धोरै आके मेरे गैल लड़ाई करे है, फिर सुथरी ढाल दो चार उसके धरेगा अर दो चार तेरे धरेगा, फिर थम मान जाओगे। बस, फिर तेरे कालजे नै ठंडक मिल जाएगी ना। मेरे नै तो मिलेगी, जब काम छित्तर खाण के करोगे तो, हैं? बताऊं, तेरा जेठ लागे हो और उस गैल बतलाऊं तो अच्छी ना लागे। तो मैं कद कहूँ हूँ दादा लागे सै वो? जब बे भाई साहब कही होगी, अक जीजा कह दिया मन्ने उसतै। डट जा, थ्यावस ले ले, मैं बातचीत कर लूंगा गैल, जिसी होगी ना बात, मैं तन्ने बता दूंगा। पर देख, देख, तू मेरी बात सुन। तू स्याणी समा समा के है ना, मेरे कन मत आया कर, मन्ने न्यू लागे है, इब मारेगी, इब मारेगी, मेरा कालजा डिग जा है। मेरे माँ बाप नै ये संस्कार कोनी दे राखे, अर जै इसे संस्कार होते ना मेरे में, तो इब ना कई बार गोडियां तले दे पाऊँ तन्ने। देख, खैर के बस ये करना उसे। थम तो मेरा एहसान मानो, मेरे पैर धो धो के पियो ना, वो भी कम सै। एक तो तेरा ढूंढ भर दिया धन तै, ना एसी देखी थी के तेरे बाप दादा नै, हैं? इब सोवै तू एसी में फटकार की। देखा के सै? और वो सोफे सेट इसे महंगे महंगे ले रखे हैं, जिनके ऊपर वो बैठे हुए हैं टेक टेक के ना पाछे नै, ठीक है? के कोनी, के रुपये कोनी लगे उसके? मन्ने तो न्यू भी कोनी देखा है, मेरे सामान की क्या हालत कर रखी होगी उसने। तेरी बोलण वाली रील कद खत्म होगी, नू बता दे मन्ने। बोलण वाली रील है, कदे देखे थे के? हैं? तेरे बाप दादे ने कदे सोफे देखे थे के? अर उन तै बरतवाण लाग रही हूँ मैं खामखा ने, वो भी खसम तू कोन्या काम का, तेरी बदौलत है। अरे तो नू बता, इस कमरे में सारा सामान आ जाएगा, हैं? इन्ने धरया सै, गले थोड़ी सै। तेरे ते कहण लाग रही मैं, किते बाहर ले ले, अपने किराए पर रह लेंगे, पर ना, तन्ने अभी ढूंढ में रहना। ये तो शुक्र है मन्ने ये पेपर चिपका दिए, ना रे ये में कुत्ता भी ना बैठे, वो भी जंगल कोनी हो भाई इसमें। बाहर है ना, बजट बना के चालना पड़ै आदमी ने, और बजट कोनी मेरा इतना का भी। हाँ, थारी तो गोद सदाए पाटी पाई, और पाटी ए रहेगी। नू कहा करे, इंसान की नीत के गैल बरकत होया करे, नीत थारी खर्चण की सै कोनी। थाम तो बस आया, लिया, गोज में घाल्या, चल मेरे भाई, सब कुछ फ्री का चाहिए थमने। स्याणी, आधा तो एसी काढ राखे गर्मी गर्मी के मौसम में। बिल कितना होता बेरा है? 4000 रुपये। अच्छा, सुणदा कोनी फटकार की? इब 4000 रुपये भी मैं दूं के? अरे मैं तो छात ऊपर सो जाऊं, फटकार के सोऊं, नींद आवे एक नंबर की। लागे है मेरे भाई धोरे फोन करना पड़ेगा, दो चार एक तेरी हड्डी नहीं टूटेंगी ना, इतना सबर कोनी आवे। मेरे सालां के बीच में लेके आया कर तू, हैं? तेरे साला ने तो तेरे साले ने लेके आऊं, तेरे फूफा ने ले आऊं? इब थोड़ा लेट सकूं, आराम कर सकूं हूँ? आराम कर ले 14 परे, जाके भाई साहब तै बात कर लिए ना। मैं पूछ गई ना, फिर थारी दोनों की खैर नहीं सै। और लेके मोगरा थारे गैल होवेगा ना, गली गली में भाजते भी भुंडे लागोगे, और लोग देखेंगे तमाशा। अरे तो ठीक सै, आराम बाद में कर ल्यूं, पहले मैं बातचीत कर आऊं। जा करे, या भी बात अच्छी है, जो काम निपटाणा हो निपटा, टूके एक और ना होवे, फिर आराम तो सोचिए ले, बड़ा खत्म। अरे बताऊं, ये एसी ने बंद कर दिए, ये कमरो पूरो सील हो रहा है, मेरे उतरा जाडा चढ़ रहा है। तेरे तो जाडा चढ़्या रहे है, मन्ने तो गर्मी लागे है। बेरा ना पिछला जन्म में के खाया था? पिछला जन्म में के खाया था? तन्ने के खाया था रे? नू तो बता द्यो। बेरा नहीं जदे जाडा चढ़ ज्या है, कोई तेज बोल पड़े तो इसका कालजा धक धक करण लाग जाए, कोई कुत्ता गली में भौंक ज्या तो तेरी पिंडी कांपण लाग ज्या सै। बेरा ने मर्द के ब्याही सूं, अक किसे गादड़ के ब्याही सूं। मैं ना हुंदी ने तो इब ना तो इसकी मूंगफली बेच के खा जांदे। हे भगवान, किते सुणदा गिणदा हो तो तेरी मेहर नजर किते छुप रही, उसने गेर दे इस घर के ऊपर, ढंग तै बस ज्या तो। क्या हो गया भाई बसण में? क्या दिक्कत आ रही है? के दिक्कत आवती भाई, के बताऊं तने? समस्या तेरे पर नहीं, समस्या मेरे पर भी आ रही है। न्यारा हो गया तो भी मजा वाली बात नहीं। वो तो शुक्र है अपना दोनों का मन ना पाट्या है। जब मन पाट जा तो मेरे ख्याल में घर भी पाट के रहेगा। देख, बाबू जिस टाइम मरया उस टाइम नू कह था कि भाई मैं था एक मेरे माँ बाप के, और थामी हो दो। तो तड़के लोगां न्यू नहीं बेरा पटना चाहिए कि भैया आज खुंड बजाए के दोनों भाई न्यारे पाट गए। दो की जगह एक के दिखने चाहिए थामी। और आपां ने वाए बात आगे बढ़ानी है। इनका कोई चक्कर कोनी है, घुल घाल के है ना, आप हो जाएंगे। आज नहीं, 10 दिन और लग जाएंगे, साल और लग जाए, 2 साल लग जाएगा, आई तो सरेगा इन्हें ठिकाने सिर। इतना भाई नू लगा ले, बेरा ना के तो के हो जाएगा। के हो जाएगा ऐसा? हार मान गया? अरे इब तेरा भाई ए कोनी हारया है। अर बावला, मन्ने के दिखे है कि तू दिखे है के वा बुढ़िया दिखे है? भगवान ने म्हारे औलाद कोनी दी, हम तो थामी ने मानां हां। अर तू इब पहला हिम्मत हार जाएगा ना, तो तेरा भाई टूट जाएगा। उसका ढूंढ में जी ना लाग रहा, नू कह शहर में चाल के रहवांगे। ये बता, मेरा भी तो कोनी शहर में रहने का, किस जगह बड़ जाऊं मैं? शहर के ख्वाब तो अपना पुग्गें कोनी के। गाम में इतना बेरा आजकल महंगवाड़ा कितना हो रहा है, हर एक चीज मोल की आवे है। हाँ? ये बात आज क्यूकर आणे हो गए, कह के आया है के मनीता ने? भाभी। ले, सुन ले इसकी बात। तो ठीक कहूँ स्याणा, लड़ाई होगी खामखा घरां फिर। भाभी, डरण की बात कोन्या, आगली ने भेजे हूँ कि तेरे भाई तै बात कर ले। अच्छा, फिर तो उलाहना लेके आए सो, न्यू कह दो ना। किसी बात करण लाग रही, तेरा सुहाण कोनी के? अरे तैं तो समझदार सै, तन्ने बेरा है, इसने मैं नहीं देख लूँ ना तो इसने जक कोनी पड़े, अर इसने मैं नहीं दिखूँ इतने इसने जक कोनी पड़े। मन्ने तो बेरा इस बात का, फिर उसने कोन्या बेरा, वा देख के राजी कोन्या। तू भी घाट कोनी, तू भी घाट कोनी, तू भी सींगी माटी ठाण लाग जाए। तेरे भी सींग जाम जाए जिस टाइम तन्ने दिख जाए। अरे के ले जाणा बावली इस दुनिया में टै टै करके, कदी घसटदे ही मर जावांगे अर लोग ठा के फूक आवेंगे। फिर वो तो एक दिन सब नै मरणा है, बताण के लाग रही सूं। मतलब यानी कि तन्ने तेरे आली बात नीचे कोनी पड़न देणी, ऊपर राखणी, हम राखणी तले। जब तो बात बिगड़े है, पर या बात भाभी समझ रही कोनी। भाभी, तू नीचे खैंच जाएगी ना, तो वा कितनी देर भोग कर लेगी? सारे पाठ पढ़ा राखे सै ए टू जेड, इसके दिमाग में कोनी आवे या चीज। कितनी ए कह ले इसने, न्यू कहा करे ना, गधे ने ना खोर के ऊपर बिंदोले चरा लिए, पर कुरड़ी बजाए बिना मानने कोनी, या वा सै। हाँ, मन्ने तो किम्मे कह ल्यो, मैं तो सुण ल्यूंगी। फिर ये बात उसने कह के देखो ना, दिखा, वा सुण लेगी के? उसतै तो सारे डर लागे था मन्ने। अरे वो मूर्ख है, तन्ने कै साल हो गया आई ने? घणे साल हो गए मन्ने तो इस ढूंढ में आई ने। हो गए ना? वा उसने कितने दिन आई ने? वा कहा होती आज सै के तेरे, वा बहू आएगी नई नई, पढ़ी लिखी थी, और पाली के ब्याह दी, रेवड़ रखा करदे। ये भेड्डां ठाण में तो बांस आवेगी। इब वा जांदी तो कहे, "पापा जी, मुझे तो बांस आ रही है।" दो तीन दिन बोला, "कोई बात नहीं बेटी, ऐसे ऐसे हो जाएगी ठीक।" वो दो तीन बार गई उस ठाण में बाहर खातर, बोली, "इस बांस को मैं एक दिन खो के छोड़ूंगी।" चौथे दिन वा उसका महरम की, उसने क्या ना बांस आवती। बोली, "देखा पापा जी, मैंने बदबू को खो दिया ना।" तो या बात सै स्याणी, जब ये अपने मिल जाएगी, आप समझ जाएगी ना, अपने आप बदल जाएगी, क्या गिराड़ होगी फिर? अरे तन्ने न्यू बेरा है, जिस घर में है ना, आंगन के बीच में दीवार खिंच जाए ना, वो घर घर ना मानी, वो नरक हो जाए। तो मैं कद चाहूँ आंगन के बीच में दीवार खिंच जा? मन्ने तो कदे ना कही या बात। अरे मैं तन्ने कोनी कहंदा, तू कोनी कहवे, पर जिन पैड़ियां तू चाले ना उसके गेले गेले, तो या नौबत आ जाएगी, बत न्यारी न्यारी हुए हाँ, फिर डोली भी खिंच जाएगी, फिर एक दूसरे ने देखण खातर भी तरस्या करांगे। मैं तो किमी इसी बात कहंदी हूँ, फिर भी जब मेरी ये बात बुरी लागे सारयां ने, तो वा बात सै, ठीक सै, उरे इनके लिकड़ जाया करूंगी मैं तो। अरे ओ पागल की बच्ची, उसे पेड़ के डले लाग्या रे, जिसका फल लागदा हो, समझ गई? समझ रही हूँ मैं तो। हाँ, तो इसी बनत है, झुकणा सीख, आकड़ना नहीं। आकड़ तो मुर्दे भाग रहे, जाके ले जाए डर दी फूके आकर। ठीक सै। चाह बना दे, सेठ दी यार छोरा, के दूध ले दे। दूध दे ल्या दूंगी। चाह तो उड़ै ही नहीं पीवे है, देणा कोनी। बुरा ना मान जाइए, ठीक है? ना, ना, अपना बालक समझ के कहूँ तन्ने या बात। थारी बात करत की बुरा मानना तो मैं। ठीक सै, ले ल्याऊँ दूध। है ना? मन की साफ सै, चूतरा से कहियो। अरे मन की वा भी साफ सै, पेट पाप उसके भी कोनी। पर नू कहा करे, देखिए बाप घर और करिए आप घर। उसने जो बाप के घर ही देखा, उसा व्यवहार करेगी यार। अरे आस्ते आस्ते आपे रोने से रह जाएगी। वो है ना ऊपर बैठा, उसका घर देर सै, अंधेर कोनी। सुन्नी क्यों हो रही सै? आच्छी ढाल सुन गई होगी। झगड़िए मत ना, कदे अगली सोच कन सोचे, सारा राजपाट मेरा ही सै, कोई सुननिया ना, कोई कहनिया ना। और किमें नौकरी लग गया है, और वो भी 25-30 हजार की। इसा तो 3-4 लाख कोनी कमांदा जो इतनी ऐंठ में बोलण लग गया। अरे थोड़ी आवाज तले कर ले। मेरी बात सुने, मैं मेरे साला कमाई ना खाऊं, ठीक सै? वो तो जब मिल गई नौकरी, वो थोड़ी आईटीआई कर रखी थी इलेक्ट्रीशियन तै। जदे मिलगी, जदे तो देख मिली है। जब ढंग सर की पढ़ाई कर लेंदा तो अफसर लाग जांदा किते। आंडा आड़ा। तू परवाह हो ना टोपी। एक काम कर ले, जब तने इतना यकीन कोनी ना, मैं आड़े लड़ूंगी और मैं सींग मारती हांडूंगी सारयां के, तो तू मने गैल ले चाल। ना, ना, फिर तो 25,000 भी ना बचने। घर तो ठाणे और पड़ेंगे मने और कहीं ना तै। क्यां तै? मैं कलाकंद खाऊंगी न्यारी उड़े। जहाँ तेरी जबान चाले ना, उतर तेरी जीभ भी चालेगी। अरे तो बहुत घणा सामान ले लेके दे है ना खाण का, नंगड़ किते का। मेरी बात सुन, बेइज्जती ना करे। बेइज्जती उसकी होया करे जिसकी थोड़ी बहुत इज्जत हो। सै तेरी कुत्ता बरगी भी कोनी जात। या तो ठीक सै, ओट रखे है मने, समझ गया? क्या ऐसा? और जा, चाल जा, अच्छी बात सै, सांस तो आओगा कम तै कम। फिर तो इसने मेरी तलाकण घोड़िया की ना मैं आपे देख लूंगी। बस, या सोच रखी है। और मन्ने कौन सा तेरे गेट में उठा दे रखा है? दे रखा है, समझ गया? पै, पै, पै लाग्या रहो है खामखा ने। मन्ने बोलण देती कोनी तू, अर बोलण तू पड़ोसियां ना देती। क्यां तर बोलण दूं? लिया दिया खाऊं मैं पड़ोसियां का? अरे मिलजुल कर रहना है ना, तो आराम तै रह, ठीक सै? किमी साथ ना जावै, या मरोड़ धरी धरी रह जाएगी अर राख बन जाएगी इसकी। वो तो सारयां की बणनी सै, मेरी एकली की तो बणै कोनी। थम वो लिखवा के आ रहे हो के अमर पट्टा? अक हमने भाई अमर होणा है, हम तो कति शहीद होवांगे अर म्हारे फुल्लां की माला चढ़ी जाएंगी। मैं न्यू कहूँ, राजी राजी विदाई करे तो कर दे। विदाई नै छोरी सै, टायर पै पाणी गेर के आऊं, गीतां आळियां नै बुला के ल्याऊं? सामान घाल के पैक कर दिया, लेके गैल जांदा कोनी। अर देख, उरे नै सुण ले कान खोल के, मन्नै न्यू सुणी है, शहरां का माहौल इसा ए हो है। वो हांडी जां छोटी छोटी लांडी लांडी, वो के बोल्या करें उन्नै, निक्कर, वो निक्कर पहरी, उन तै दूर रहिए। अरे बावली हो रही के, पागल हो रही तू? इतना भरोसा कोनी तन्नै मेरे पै? मैं मेरा काम करण जाऊंगा, अक खुद मॉडलिंग करण जाऊं हूँ। भला आदमी कोनी तू, डट ज्या। तन्नै न्यू दिखै है, चंडाल सर के ऊपर बैठी है, तन्नै देख के गोडियां तळै खा जाएगी कच्चा है ना। ना, तू इसा आदमी है, जै तेरा एक बार जेवड़ा काट दूं ना, तो पूरा गाम में को हांड जागा, एक गली भी कोनी छोड़ी पावै तू। मैं इसा इमरान हाशमी कोनी, जो तू मेरे कैरेक्टर ऊपर आंगली ठाण लग रही है। सोच समझ के बोल ले। बेरा है मन्नै जिसा है उसा। घणे खुद की भी तारीफ करवाण की ना सोचिए। इमरान हाशमी कोनी, बण तो जावै है तू। तन्नै डंडे आळे दिखै हैं सर पै। ले, आ गया तेरा बुलावा। गाड़ी वाला बाहर बाट देखण लग रहा है, जब तेरी लड़ाई खत्म होगी हो तो। फिर जा। चाल, खड़्या हो ले। ठीक सै, पूंछ गया ना, आड़े तक आ है। हाँ, फेर के हो गया? काट दे फोन, काट दे। पाणी पीणा पड़ेगा। मनीता, मनीता, मनीता। मनीता, मनीता, की बात होगी? चक्कर आवैं मन्नै। चक्कर आवैं? खड़ी हो। देख आराम तै। के तबीयत ठीक कोनी के तेरी? बेरा नी, एकदम तै खड़ी होके चाली, चक्कर आ गया। किमे खाया है कि न्यूए है सुबेर की? कुछ ना खाया मन्नै, भूख कोनी थी। भूख कोनी थी? चल तन्नै डॉक्टर के ले चालूं, तबीयत ठीक ना हो तो तेरी। हैं? तो? मैं ठीक हूँ। ठीक कोनी तू, तेरी आसंग कोनी। चल खड़ी हो, डॉक्टर के ले चालूंगी। और न्यू ना सोचे, मैं तेरी दुश्मन कोन्या, तेरी बड्डी बाहण हूँ। चाल इब खड़ी हो ले, सारी तेरी कोनी चालै। घणी जिद ना करया कर, ना इब मेरे पै पिटेगी, खड़ी हो। बेरा नी क्यां में चाल के जा रही है, कितनी बार हो ली, कद्दे भी नहीं सोचा घर के बारे में। न्यू देख ले भई, आदमी एक आधी बार तो घरां पा। के बड़बड़ लाग रहे हो एकले बैठे बैठे? के बड़बड़ाऊं, कित जा रही तू? मैं तो मनीता ने लेके जा रही थी। मनीता ने? हाँ, डॉक्टर के लेके गई थी। डॉक्टर के तू? कमाल की बात सै, आज यो सूरज पश्चिम तै किस तरह निकल्या? क्यों, के बात होगी? किमे हो जा तो लेके नहीं जाऊंगी, अपणे काम आया करें सैं। अच्छा, तन्नै यो भी ज्ञान है अपणे काम आया करें? अरे तन्नै तो वा दुश्मन लाग्या करदी, आज तू उसनै अस्पताल में लेके चली गई, चाळे की बात सै भाई। कमाल है, चलो सद्बुद्धि आई, भगवान भला करे तेरा। चक्कर खा के पड़ गई थी, न्यू के देखी जावै है, बता। किमे लागी लुगी तो नहीं? ना, लागी कोनी। अर न्यू कहूँ, खुशखबरी है या तो, मनीता माँ बणने वाली सै। अच्छा? हाँ। ओहो। ले। देख, अपणे घर में भी कितने सालां में किलकारी गूंजेगी। हाँ, भगवान ने अपणे ती तो वो दिन दिया कोनी। कोई बात कोनी, वो होगा, वो भी तो अपणा है ना। हाँ, के बेरा स्याणी अपणा होगा कि ना होगा, अगले हाथ लगाण देंगे कि ना लगाण देंगे। क्यों? डर लागे जा है। कदे तामी फेर सींग फंसाए खड़ी हो जाओ। बावले हो रहे के, इब मैं ना लड़ूं नीता गेल कदे भी। अच्छा, या तो बड़ी खुशी की बात सै। ना लड़ेगी ना, तो ये दोनों घर जो न्यारे न्यारे हो रहे हैं, एक हो जाएंगे। ना तो लोग तमाशा देखें ही थे, मैं चाहूँ भाई आगे ना देखें। ना स्याणा, ये इसा काम कोनी हो, हम मिल के रवांगे। मिल के रहोगे? तो एक बात सुन, देख, उसकै सास पेट में, भारी काम कोई नहीं करने देगी। भारी के, मैं एक भी काम ना करने दूँ। हाँ। सारा काम मैं खुद ही कर लूंगी। बस। ये तो मेरा तावला तावला पाँव उठेगा भाज भाज के ना। ठीक सै स्याणी। ले, संभाल लूँ उसने। संभाल। चाय पानी पियोगे थाम? ना, मैं तो बना के पी लूंगा आपे, तू उसने संभाल। ना, फिर मैं कट्ठी बना दूंगी, वा पियोगी तो उसने भी प्या दूंगी। ठीक सै। चलो। भूख और लाग गई, काम भी सारा पड़्या आज तो, थोड़ा काम कर ल्यूं। की चाहे? कुछ ना, वो काम पड़्या है सारा और थोड़ी भूख लाग रही है, तो काम तो करना पड़ेगा। काम की तो छोड़ दे, मैं अपना आप कर लूंगी। तू न्यू बता, तन्ने के खाणा सै? भूख लाग रही सै तो इब्बे बना के ल्याऊं। ना, मैं बना लूंगी आपे। क्यों, के बात? मेरे हाथ का अच्छा ना लगे तन्ने? देख, तू जो खाओगी ना, वो ही बना ल्या दूंगी। और दूसरी बात, तू काम ना करया कर, सारा काम मैं अपने आप कर लूंगी। तन्ने बेरा है ना, इतने सालां में तो इस घर में खुशखबरी आई है, और मैं ना चाहूँ कुछ भी तू भारी वजन उठाओ और कुछ हो जा, बस डर लग गया है। तो तू बस खाण पीण का ध्यान रख, तन्ने के खाणा है मन्ने बता दिया कर, और इस बालक का ध्यान रख, आराम कर कती। ठीक सै, थोड़ी सी खीर बना दिए, बस वही खाण ने जी करे। खीर तो मैं बना ल्याऊंगी, न्यू बता उसमें गेरना के के है? कदे मैं और किमे गेर दूं और फिर तू खावे ना। वो काजू बादाम रसोई में धरे हैं डब्बा में एक, ऊपरले स्लैब पे, बस वो ही डाल लियो। ठीक सै, न्यू कर, तू आराम कर, मैं तेरे खातर खीर बना ल्याऊं। ठीक सै ना? बेबे। के हो गया? मन्ने माफ कर दिए तू, मन्ने कदे तेरी कदर नहीं जाणी, हमेशा लड़ती रहा करदी। और तू मेरा इतना ध्यान रखे, मैं न्यू सोचदी या मेरे माथे भी नहीं लागनी चाहिए। सही कहा है, मेरी माँ समझाया करती, अक अपने तो अपने ही होवे है। बस एक बार माफ कर दे, मैं तन्ने जिंदगी में कदे कुछ नहीं कहूंगी और तन्ने कदे सुत्ते भी नहीं ठाऊंगी। कोई बात ना लाडो, गलती एकली तेरी कोनी, इतनी ही मेरी सै। मन्ने भी कदे तू ना समझी, अक छोटी बाहण सै, न्यू सोच्या करती बराबर नहीं है, या एक कहवे तो मैं दो सुना के पैंडा छोड़ूं। जब मैं ये सोच लेंदी अक छोटी सै, कोई बात ना, बालक सै, तो ये द्वेष मन में पैदा ए ना होंदा कौन सी के। या तो है। और तू तो ये मन्ने बेरा है, बुलाण की मारी करे है। गलती तो मेरी ही है। बस, चुप हो जा। जब मैं न्यू सोच लेती कि मेरी बड्डी बाहण है, दो कह देगी तो के मेरे खड़े हो जाएंगे। मन्ने आड़े रहना ही कोनी। और मैं न्यू कहूँ बैग ने धर दे। अच्छा, बैग ने धर दूं? क्यों धर दूं बैग ने मैं? म्हारे घरां जाके रहूंगी। सुन मेरी बात, या तो तेरी बेबे ने कह दे आड़े तै चली जाओगी, ना म्हारे घरां जाऊंगी मैं। बेबे तो आड़े रहेगी और तू देखियो रास्ता पड़ा, जा। ठीक सै, तेरी बेबे खातर तू मन्ने घर तै काढे है ना, देख लूंगी, कोई टूक पाणिया भी कोनी रहूंगा तेरे। जा, जा, 4 दिन में अपने आप आ लेगी। जमा भी कोनी आऊं, देख लूंगी, और तू आओगा ना तो तेरे गैल भी कोनी आऊं। हाँ, जा। दोनों बालकां के पेपर हो लिए हैं, छोरी ने 12वीं के दे दिए हैं। ईब मैं 10 दिन घरां जाके आऊंगी। तो चली जाइए, कौन नाटै है? फिर चली जाइए साल ने, गलत चलाते दो जाइए। भाई। मनीता, क्यों रो, क्यों छोड़, बगा बगा मार मारने। क्या हो गया? रो तो बता। मन्ने आज मेरे ऊपर हाथ भी ठाया अर घर तै काढ दी मैं। न्यू क्यूकर घर तै काढ दी, उसकी के हिम्मत होगी, न्यू हाथ ठा दिया? भाई, वो तो खुला सांड छुट रहा है और ऊपर तै न्यू बोल्या, आड़े बड़ने की तेरी कोई जरूरत नहीं है। मैं जाके आऊंगा, मैं देखवा लूं कि घर तै काढ देंगे। ना भाई, कोई जरूरत कोनी उड़े जाण की, और आड़े आ भी जां ना, तो मैं तो न्यू कहूं लठा तै लिए उसने। तो जी तेरे पसंद कोन्या, मेरा साला लागे, सुसरे नै बड़न भी नहीं दूंगा मैं। रो ना मनीता, चुप हो जाओ, शांति से बात करो। भाभी, तन्ने कोनी बेरा मेरे गैल के बणी है। 1 रुपया भाड़ा का कोनी दिया। आपकी जाण में कहने हुआ, मैं मास्टर लाग रहा हूँ। भाभी, पानी प्या दे, गला सूख गया, पैदल पैदल आई हूँ मैं। ए नैना। वो 1 घंटा में आओगी, लिया। तेरे बुआ जी खातर एक गिलास पानी ला। तो फोन कर दे, अब आ जा लेने। बस, बस चुप तो हो जा। बस चुप हो जा। मेरे करम फोड़ दिए भाई तुमने। आज मैं चले जाऊंगी कोनी। अब तो मर जा चाहिए, पहले चुप हो जा। शांति करो तुम, सिर्फ। मैं तो न्यू सोची थी मास्टर है, तो सुथरी ढाल रहोगे। छोरी, ल्या थी पानी। मैं कहण लाग रही भाभी, गला सूख रहा है। ए टिंगरी, तै किमे लखण तो दिया ना, नहीं इतनी देर में तू ही पानी लेके आ जा मेरे। ल्या, किमे काम। तो बालक है। राम राम। ठीक सै, 1 घंटा में ले। अरे यो भी तत्ता पड़ा है, सीला कोनी फूक्या जाके। ए, फ्रिज में हम धरते कोनी इब। ए बुआ। उतरती ठंड से सेज जाएगी। एक काम करिए, इब की बार तू जावे ना, तो हमारे ते 1-2 लाख रुपए दे जाइए और हम नौकरानी रख लेंगे। मैं न्यू कहूं सूं छोरी। मजाक करे है वा। तन्ने बेरा कोन्या जितनी सै मजाकड़ी वा। वा मजाक कोनी करदी भाई, पक्का इसे ने पर राखी जा वा, सिखाई जा है उल्टी सीधी। घर में कोई आ जा तो न्यू कह दियो, न्यू कह दियो। मैं चाय बना के ल्याऊं। ना, चाय क्यां ने बना के ल्यावे, बैठ जा, मैं ले आऊं सूं बना के। इतनी दूर पाई जो चाल के आई है तू। तो शांति कर ले, बना ल्याओगी चाय भी। किमे खाण का भी ले आइए ना, फिर खाण का मांगेगी या? हाँ, मांगूंगी। अरे। ओ, मांगूंगी, मेरा कहण का मतलब न्यू है, तू ही इतनी दूर पाए चाल के आई है, तो भूख तो लग आई होगी। वा तो लग रही है भाई, मैं तो न्यू कहूँ। देख, और तो मन्ने किमे भावै कोनी, बस चार एक आलू के परांठे बनवा दिए और उसने न्यू कह दिए, देसी घी में बना दे, कदे डालडा में बना के धर दे वा। तो मैं फिर कह आऊं, ना वा सुणे ना, क्यों रहता है? कह दे भाई। भाई, यो बैग और ले जाइए, हैं? हाँ, फिर तू भी। रोइयो मत ना, चुप हो जाए। ना, तावला ए बनाइए, कालजा कुतर कुतर करे मेरा तो। नैना, छोरी, बाहर आ। हाँ माँ। तेरे तो पानी देने की थी ना, फालतू बोलने किसने कही थी? तो पानी देने की कही थी ना, तो मैंने पानी दे दिया था। न्यू पानी दिया करे कोई बाहर तै आवे जब? और क्यूकर दिया करे? सर ऊपर कर लूं, सॉरी, सर तो ऊपर है, पैर ऊपर कर लूं और सर नीचे कर लूं, जद दिया करे? मैं न्यू कहूं, तन्ने तेरी बुआ का सुभाव का बेरा है, तो जरूरी था उससे चिंगराना? और वा जो मेरे बाबू ने चिंगरा के जाओगी इब। और आज तै पहले जो हमारे घर में खुंड मचवा रखे, वो किमे नी? एक आदमी हो जाया करे ना तो सारे उस गेल भुंडे नहीं होया करे ना, तो उसमें म्हारे में क्या फर्क रह जाएगा? हाँ माँ, इसे वजह तै तो बुआ सर पर चढ़ रही है, ना तो तू जवाब दे दे, उसकी हिम्मत हो बोल जाओ अपने घर में आके ने। नैना, बड्डे स्याणे न्यू कह के गए हैं, घर ना आए माणस की जात नहीं चारा करते। वा तो फिर भी तेरी बड्डी बुआ है, इस घर की तेरे तै पहले छोरी है वा, समझ में आई? माँ, मेरे तो समझाने की जरूरत ना है। अरे इसी ननद की मेरा है ना, तो कर लिए अपनी की सेवा खुद ए। मैं ना दूं किमे बना के ना, चाहे तो चिंगरो और चाहे रो, और चाहे अपने घर ना जावे। दोनों बुआ भतीजी एक दरार की जोड़ड़ी है, कोई सी गांठ ना। यार, जमाना खराब आ लिया, जमाए देखिए किसी किसी न्यूज आवा है। के बात है? अरे, ड्रम में गेर रखे माणस। तो और बाल्टी में गेरेंगे? खबरी लाल आ गया भाई। ए रिंगटी, के खबर ले आई तू? हाँ, छोड़ दे, बता। पहले 50 का दे। अरे, एक फोन का रिचार्ज कर, फिर बताऊंगी। पहले खबर बता, न्यू कोनी मिले। जे खबर बता दी ना, तो थम 1000 का दोगे 50 की जगह। ध्यान रख लियो, पहले दे दो। मेरी बात सुन, खबर के हिसाब तै पैसे मिलेंगे, पहले खबर बता। ठीक सै, तो फिर फालतू रुपए लागेंगे। तो खबर तो बता एक बार। गूगल पे हो जाएंगे, बता। पक्की बात है? हाँ। तो फोन दे तो, कदा उल्टा गेर ले। म्हारा स्वभाव का तन्ने बेरा है ना? हाँ, के खबर है? पहले ढंग से बैठ जाओ, कदे गिर जाओ खबर सुन के। अबे। टोला तो तलत की जावांगे, बता। बोल। बुआ आ गई। ले रुपये दे। किस चीज के रुपये? रुपये तो थम दोगे मन्ने। रुपये मिल्या करे सुथरी खबर सुनाने के, ठीक सै? अच्छा। जिसी तेरी शकल है ना, उसी खबर सुना दी। ठीक सै, तो कह दूं बुआ तै जाके ने, एक की दो बात लगा के ने, के छोरियां तै बात करे थे, और बीड़ी पीओ थे, सिगरेट पीओ थे, हुक्का पीओ थे, और के लगते रहते बैठ, बैठ, बैठ जा, बैठ जा महारानी, बैठ जा, माफ कर दे। रिचार्ज करेगा ना? हाँ, रिचार्ज जो कर देगा, 50 रुपए मैं दे दूंगा। 50 ना ले, 50 तो पहले मांगू थी, ईब तो थमने मेरे पे रुपए मांगोगे, थारी दोनों की इतनी हिम्मत होगी। बेबे, एक काम कर ले, आज, आज उधार कर ले। चुप, कोनी करूँ। और पाँच के पाछे दो जीरो लगाणी पड़ेगी, मतलब सॉरी, 50 के पीछे एक जीरो लगाणी पड़ेगी। तड़के दे दूंगा, ठीक सै? आज, आज खाता में लिख। हाँ, 50 रुपये वाली है यार, 3-4 रुपये वाली है। 450 का चार्ज और 50 रुपये आगे। पाछली बार के रक्षाबंधन के दे दिए थम दोनों ने, और उस तै पाछली बार के आज तक उधार रही। हाँ, तो घर में तो उधार चाल्या करे। तो सारा हिसाब कर देंगे, तो घर के माणस को फायदा क्या हो है? इब के रुपये बेची मैंने, अर ना तो कहूँ बुआ तै जाके ने। कैश तो कोनी म्हारे धोरे। गेरो तो फोन काढ अपना, फोन काढ। फोन में 13 रुपये पड़े, क्यों बेइज्जती करे है? देख, अपने रुपया तै ना एप्पल का फोन लिया ही, और हम अरे यो मेरे ला देख है, देखिए, स्क्रीन भी कोनी खुलवाई मन्ने इब लग। म्हारा कैमरा फुट्या पड़्या सै म्हारा तो। देख। ला लिया मस्का। हाँ। 500 रुपए गेर, 500 रुपए गेर रे। मैं कह दी रे, खाता में लिख ले, तड़के ले लिए। खाते खुते में। ब्याज। थोड़ी माड़ी बोल ले। डट जा, ब्याज ले लिए तड़के। बुआ! मेरी बात सुन। गेर, गेर, मन्ने बेरा, कल सांझ ने तेरे खाते में 1000 रुपए देखे मन्ने, और तेरे में 2500 रुपए का मैसेज आया था कल के अकाउंट में 2500 रुपए आए। मान्ने कोनी। देख, देख ना हिस्ट्री में जाके। 2500 रुपए कटे थे वे। ले गेर दिए 500, देख ले। हाँ, क्या के? और जो ईब बता दिए ना बुआ, तो फिर देख। रिचार्ज कौन करेगा? तो ये 500 रिचार्ज के ही तो सै। अलग तो रिचार्ज कर। लो भाई। बुआ, ये बीड़ी। बैठ जा, बैठ जा, करूँ रिचार्ज भी। हाँ। 500 रुपए के रहे? बुआ नू कह दे बीड़ी ते ले रहे हैं और माचिस खुद लिया होगी। बुआ, यो लाज लो, कापी में। बुआ। कर दिया रिचार्ज, कर ले चेक। 500 रुपए के। खा लिए भाई सोरिन तो। और घणी लेट होए ना, तो एक जीरो और लगवा दूं, जल्दी कर। वा बुआ कोनी, वा बुआ ब्रांड माचिस है, घर में आंदे आग लगानी चालू कर दे है। बस है। अरे मेरी बात सुनो ध्यान तै, बुआ के आते मन्ने चिंगारी छेड़ दी है। अरे बुझानी है थारे हाथ में, क्योंकि बुआ ऊपरे, मन्ने अपने रुपये बना लिए। ले भाई, कर गया तो काम। रुपये चोट मार गई। और आग लगा दे, रुपया नहीं देखी जा, वो बुआ ने बता दी ऊपर बैठे हैं। अपना एक काम कर, चौबारा वाली छत पे चढ़ ले। अरे वो बोतल। बोतल ने ठा ले, भाग ले। इब देख ले, जो कौन सा चुसकदा हो तो मुंह कान देखा टुरमुक टुरमुक है। अरे मैं नू पूछूं हूँ, काल के थम थे कड़े? वो बुआ रात ने रुखाली चले गए डांगरा की, खेती लावणी आनंद हो रही है और रोज छड़ दे हैं सारी खेती ने। हाँ, हाँ। सवेरा आया, हाँ, 4 बजे बुआ। थारी ये खेती ने रोज छड़ा है। अच्छा, नू बताओ थम, और सारी बात छोड़ो, ब्याह ब्यू का थारा कोई वो कोनी के प्लान है? बुआ, दुखती रग पै हाथ टेक दिया तने तो। क्या तै? गुमड़ा हो रहा था? ना बुआ, ब्याह है तो ना होता सुसरा। भाई, नुए हांडी गए ना टट बढ़ांदे, थमने कोई छोरी देवे भी कोनी। सो मेरे सुसरे की आड़े मावस लिकड़ेगी तो उनवा की थारी। तो के करा फिर बुआ, ना तो तै कोई छोरी देखण लाग रही। अच्छा, मन्ने छोरी देखी थी, जो तन्ने लेना बुआ, मैं तो है ना लागी लुगी ले आऊंगा, लिया, वा भी गई ना, अब यो डाडा गया, थोड़े दिन में धोले बाल हो जाएंगे। अरे तेरे जो डाडा का दो तीन तीन बाल खांडे से। तो वा छोरी थी कि बुआ तने देखी थी? क्यों, के कमी थी भाई? उसने अर काटड़ी ने दोनों सारी सारी खड़े करते ने तो बेरा कोन लागे काटड़ी कौन सी और छोरी कौन सी है। बेटा, इब तै वा काटड़ी भी ना आवे, मरांडा नुए। अर मन्ने तो लागदा कोनी थारी माँ जीवेगी ना, इतना थारा नहीं हो सकता किमे भी। ये तो यह झोटा सी पड़ी से। मेरा दुख सब तो फालतू से। तेरे की हो गया? आंख गैल मन्ने और डूबण पड़ा है। जब मैं क्यों इसका पीपल पट्टेगा जद मेरा नंबर आओगा बुआ। मैं की बाट देखण लग रहा हूँ। एक बात बताऊं, मन्ने एक दो बार रिश्ता की बात करी, जब नु ले दोनों ने ब्यावांगे। बाकी एक बात बताऊं भाई, थम तो नु सोचो हो, अक बुआ तो थारी दुश्मन से। अरे बुआ ने थारी बहुत सारी चिंता से, जब बे तो ना तो कौन आकी राजी से, घर में मेरा इतना सुख होंदा तो। अरे एक थम सो, हाँ के धोरे बैठे भी कोनी। ना बुआ, इसी माड़ी बात क्यों करण लग रही है? तू ही तो म्हारी लाडो कुडो बुआ से, और हम तेरे तो दूर जावांगे तो के खावांगे? तो और के, एक लाडली बुआ है बता, और दुश्मनी की वो बात करे है, कोई मेरे गल के दुश्मनी है। अरे रहने दो, मैं तो दुश्मनी हूँ थारी, काल की आ रही सूं, एक बार राम राम भी कोनी करण आए। बुआ, हम तो खेत में थे, इस चक्कर में जल्दी आ गए 4 बजे सवेरे, नहीं तो चांदना होए आया करा। Our new बताओ, जिस बुआ का डर लड़दू से भतीजे हो, हैं, और वा इतनी दुखी, थारा फूफा लेवे है, जद गदड़ गदड़ छेत की खड़ा हो जाओ है। फूफा मारे है? और थोड़े मारे हैं, घर तै काढ दी, 5 रुपये भी कोन दिए। काम ऐसे होंगे। मेरे फूफा ने पसार दे फिर। वो कान में के बात करया करो, मन्ने 70 बै कह राखी है, थारी माँ के ढाल खुसर खुसर ना करया करो। वो मैं न्यू कहूँ था बुआ, फूफा ने सीधा कर दिया था मैं। थारे तै के होवै सै भाई? अरे, मैं जो थारी जगह होती ना, मार मार के गोबर काढ दूं। अरे बुआ, तू एक इशारा कर दे, मेरे फूफा का तो रेड़ू से तोड़ देंगे हम। सच्ची बता। फूफा का नाते ना आई। मैं न्यू खुश हूँ, मैं न्यू खुश हूँ। ए, मेरे आगे खुसर फुसर ना करो। बुआ, थारी माँ का एक भी रोम कोन छोड़ रहा, कौन सा है भी। इसी तो चंडाल वा और इसी औलाद बना दी। मेरा तो जम्मा यकीन कोनी होंदा कि थम म्हारा खून सो। बुआ, इसी जोर जोर ते ना बोले, घर में राड़ जाग जाएगी। मन्ने के सै, घर में चाहे रांड जागो, चाहे राड़ जागो। ए बुआ, तै ज्यादा गरम ना होवे, तै न्यू बता के खाओगी? खाना खा ले। मोठ खाओगी, खा दे। यो छोरा नहीं, यो कोनी सुधरे। बुआ, भाई तो न्यू कह, पिज्जा ल्या दे बुआ खातर। हाँ। हाँ, पिज्जा ले आइए, वो लेके आइए, वो एक्स्ट्रा चीज आला। मन्ने तो घणे दिन हो गए खाई, जब तै उड़ै गई हूँ ना, मैंने को 2 महीने हो गए, आड़े खा के गई थी, शक्ल भी कोन देखी उड़ै तो मन्ने क्याहें की। वो एक्स्ट्रा चीज आला किसा हुआ है? अरे थम कान में ही बात ले आऊं, ले आऊं। तो उठोगे भी ये, वो हैं? न्यू कहता, वो एक्स्ट्रा चीज वाला किसा हो है, मुझको फालतू ये मिर्च मर्च पड़ती हो, वो होता होगा। अरे चीज आया करे एक, वो जब वो न्यू खाओ, जब उसमें तो वो न्यू मलाई क्या हुआ? हाँ, वाह, वो ना चीज बोल्या करे। बुआ, वो तो दस्त भी लग जाया करी। तन्ने तो छोरा खून पी लिया, एक भी काम का कोनी। मैं न्यू कहूँ सूं बेरा नी किमे सिखा रख्या सै के ना, भुंडी धोला सी बैठी रहेगी, न्यू कोनी ना थोड़ी बहुत नॉलेज दे दूं क्याहें की, हैं? जमा ए ज्ञान कोनी। अरे सौ डड डींग खामखा ने। भाभी। हाँ, के करण लाग रही? पौधा में पाणी दूं थी नलका चला के। कड़े दे है, पौधा में पाणी देणा तो थारे बस का ही कोनी, चढ़ गए होंगे सांस। मैं न्यू कहा करूँ, थोड़ी बहुत हांड आवे ना तो फिट रहे, पर ना, खाई जाओ सै बैठी बैठी, नरा देसी घी खा जे, फेर न्यू कहते, "ए ननद, मेरे तो बीपी हाई हो जा है, ए ननद, मेरा तो लो हो जा है।" न्यू ए होगा बता। देख, देख, सारे सूखे पड़े हैं। इब रसोई का काम खत्म करके आई हूँ, देऊंगी पाणी। अच्छा, रसोई का काम करके आई है, सब्जी के बनाई है आज? टिंडे छोक के आई हूँ। टिंडे छोक के आई है। न्यू नी, अक ले ननद आ री सै, मटर पनीर बना ले, कदे किमे और बना ले, पर ना उन टिंडे का पाछा लागी रह बस। यो एक काम सै, कोई ढंग का काम हो सके तेरे तै? जीजी, मेहमाननवाजी एक दो दिन की हो है, इब थम कै दिन हो गए, हफ्ता हो लिया थम ना आए, इब रोज रोज पनीर थोड़ी बने। हे भगवान, ये मेरे लीले तंबू वाला देख के कलयुग आ गया। मैं मेहमान दिखूं के? घर सै मेरा यो, समझ गई? और इस घर में काम करण खातर ल्या राखी सै। पेठा सी, नुए कोनी हो रही, खाण ना मिला सै तने। और मेरे भाई का घर सै। क्यों रोला मचा रख्या, के बात होगी? देख ले ना भाई, किसी बात करे है। नू कह सै, एक मेहमान तो एक दो दिन का हो अर तने तो एक हफ्ता हो गया। मेरे तो टुक्का ना मिला। बस, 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 रो मत। तू क्यों छोरी गैल लागी रहे सारी हाण? मैंने तो चाह देख के भी राजी कोनी, ऊपर तो तीनों बालक सिखा रखे चंडाली ने। ये तो मतलब 70 बार कह रखी है ना, जो या चीज खावा है बना दिया करे, फिर तन्ने भी स्वाद आओ, इसके गले एड़ी मार ले। मन्ने इसी कोई भी बात कोनी कही। भाई, मेरी खातर थम ना लड़ो, मेरा के सै, मैं तो चली जाऊंगी, किते कुआं झेरा देख लूंगी, पड़ जाऊंगी, वो तो मन्ने किते रास्ता सही कोनी। देख, किसी ढाल करण लाग रही है। जीजी, अच्छी बात कोनी। चोर ने नू कह दे बड़ जा, धणी ने कह दे जागता रहिए। तिल्ले के एक कानी हो जाओ तम। देख ले भाई, सारा देख, तेरे कुया कुया हाथ बधा दूंगा। अल्लाह, तू छोरी चैन ते रह लेण दे। भाई। वो बालक सो बालक सिखा रखे। मैं तो नू कहूँ, जे एक दो लाख जाने इसका है, तो या पे गजबर की पाधरी हो जा, पर रहने दे, मेरी खातर क्यों हाथ ठावे? ना, ना, बस तू रो मत, ठीक है, कुया कुया देख ले, तू देवेगी मसाला। भाई, मेरे तो पायां जगह कोनी। आज माँ बापू होंदे तो मन्ने छाती के लगा के बस रो मत, मार है यार। तू मेरे से कह दिया कर, जो मंगाना हो, मैं ले जाया करूंगा। और ये पनीर की कैसे ना, पनीर की सब्जी बनाई पे, भेज के कोई से छोरा ने मंगा लेना, मैं ले आके दूं। जा बे, तू भीतर जा। क्या पेंडा, तेरा पेंडा भी छुटवाऊं कुकरे। मसा ना। बना रहा था। ना, काढ लो जूती, धर दो दो चार मेरे। अरे, मेरा बुलबुल, मत तन्ने छो में कोनी आ रहा, तेरा पेंडा छुटावना, तन्ने भी रखो ना गया, छोड़ दे है पेंडा, क्या है बिना छोड़ दे। नुए बालकां कै लाठी दे राखी है। पढ़ण बैठे तो टीवी चला के बैठ जा है। किमे काम कहूँ तो गैल अपणा नु कहेगी, यो ल्या के दो, यो ल्या के दो। सब दिन छोरी गैल कसी राखे। मन्ने भी बेरा सै, या इसी भली कोन्या, इसी भली हो तो या उठे न बल्कि रह ले, फेर इसका कोन्या समझ में आवे। के रहा हो? रा या माफ तो पै दूंगा, फेर इसका आगे मैं तन्ने धमकाऊं ना, बुरा मन्या मानिए। ठीक सै, फेर दोबारा मेरे पे हाथ ठाण की मत कहियो, मेरा घर कुट गया था। अरे बावली, मन्ने तेरे आज तक चार आंगली लाई सै, या तो इसका मन रखण खातिर कह दी मन्ने। ना मन तेरे ते प्यारा सै किमे इस घर में? नू करो, थम ए ल्या दो पाइया पनीर, वे छोरे कोन जां दोपहरी में। हां, पाइया के 100 ग्राम भतेरा इस चीज की ठोक दिए। मैं ले आऊं सूं। मैं चीरूं इतना प्याज। या बोल ले ना, तो अपने एक कान में सुन, दूसरे में काढ दे, पीछे भोंक के रह जाएगी। ठीक सै। ले आऊं हूं मैं। कई एक दिन हो गए तन्ने आए? एक कई दिन कोनी होए बेबे, के आई सूं। क्यों? सारयां का रोणा पड़ रहा सै। क्यां तै रोणा पड़ गया? क्यां तै की थी, नु सोचा है, अक आग ए क्यूकर बड़ गई घर में। हे वो, वा धोला माई बेरा के कह है। देखे, बैठी बैठी खाई जाओगी, बालकां ने सिखाई जाओ है। और आज तो नु बोली, मेहमान तो दो चार दिन का होया करे सै। अच्छा, नु दे मेहमान थोड़ी, मेरा भी घर सै यो। नु के इसने बेरा सै? मन्ने देख ना, 10-12 दिन हो गया आई ने। अच्छा तै हलवा बना खाऊं हूँ, और अच्छा गूंद घाल रखा भाभी ने, मेरे तो मौज कर राखी है। तो इतनी तावली तो मैं भी ना जाऊं, और मैं तो हूँ भी, देख, मैं नु खुश हूँ, नु भी कोन देखा है। अ कड़े के पड़्या, ले बेबे, तेरा फोन यो पहला ही जी देण हो रहा है। हो रहा सै नुए। के सै? अपने ती लाई थी। मैं तेरी नासां नी सा तोड़ूंगी। अपने ती लाई थी, उड़े पी ले फेर। क्यों? सोफे पे बैठ के पीऊंगी। मन्ने कुछ छोरी तो घणी ना बोल्या करे, छोरी की जबान इतनी अच्छी कोनी होंदी। तो बुआ, या भी तो मैं ही कहूँ कि छोरी की जबान इतनी अच्छी ना होती, कम बोल्या कर। दे ना दो चार ना, ना, बस, बस, नहीं, नहीं लूंगी, तने इसका के सबर आओगा? बालक 70 में कह रखी है, मेरे स्यामी ना बोल्या कर तू। रुक जा बुआ, एक बारी फोन ठा लूं, फिर मेरे फूफा तै कहूंगी फोन करके ने कि एक दो चप्पल मेरी बुआ के ही मार दे। अच्छा, तेरा फूफा ने बताओगी फोन करके, और दर्दी होगी तू, हैं? पढ़ाई के ऊपर ध्यान कोन दिया जा, फूफा ने बताऊंगी। और ये फूफा वाली, उड़े भेजो के वो फूफा तो रहा है। बुआ, जे तू भी घर के काम पर ध्यान दे ले ना, तो अपना घरे बसा ले, म्हारे ना और दूसरा मैं नु कहूं, मेरा आगे ना बोले, ना बोल्या कर तू मेरा आगे इतनी। तेरा समझ में कोनी आंदी के? अगले घर जाना है, गाली दुआओगी, हैं? हाँ, जदे तो बुआ हमने भी गाली दुआ रही तू आज के टाइम पे। देखो ये छोरी की तो भाई, मैं नु कहूं इसने। बस, बस, रहण दे, बालक सै या। ए के बालक सै, माँ का एक रूंग नहीं छोड़ रही है, कति उसके ऊपर गई है नुक्का की नू। आए बुआ, जदे तो मैं कहूँ अपने बालकां नुए ना लाई, कद उनके रंग देख लूं। ना गरम हो, रहण दे, बालक सै भैया। ये गरम है, मैं नु कहूं छोरी की जबान इतनी अच्छी कोनी होंदी बेबे। कोनी अच्छी। हैं? अगला घर जाओगी, तू नु बता, उड़ा गाली देंगे, नु कहेंगे इसकी माँ रांडण ने किमे सिखाया कोनी। फिर ये तो माँ ने लक्षण होना चाहिए, वो अपना आप नहीं सिखा सकती ने। इसी इसकी माँ सै, उन्हें तो गिरकाण तै फुर्सत हो जद्दे तो किमे करेगी। या बात सही को है। फिर? कल मन्ने भी देखी थी। बुआ, दिखता होगा तो कौन कितना गिरकावे है। मेरी बुआ, मेरी माँ ने मत बनाओ ना करे बुआ। ए गाड़ी इतनी लंबी जबान लाग रही है छोरी के। ओ देख सै, जितनी नु कहा करे धरती के ऊपर हो ना, उतना ही धरती के नीचे हुआ सै। चाला पा ले, हाँ। छोड़ सारी बातां ने। बाजार में चलेगी के? ए कोन जांदी, मेरे तो सिर में और दर्द हो गया। इतना दिमाग खराब ना करे। ए तड़का चालांगे, मेरे भाई तेरे पे लूंगी दिखा। ए तो मेरे सिर में दर्द हो गया बेबे, तने बेरा सै, मैं दुखिया लुगाई। बेबे, नुए ढूंढ छोड़ के ना, और मायका में कोनी आके बैठा जा, छाती पाट जिया है। वो इतना प्यार तै घर सजाया था मन्ने, एक एक ईंट मेरा खून पसीना की लाग रही सै। वो तो तड़के ही लिकड़ जाए ड्यूटी के ऊपर, निरभाग। ए, फिर इतनी टेंशन क्यों ले रही है? घर ना बैठी ना, आराम तै रह। आपे अक्कल लाग जाएगी उसके, अक्कल ठिकाणा आ जाएगी ना, जब आपे तेरे पैरां में पड़ेगा आके। मन्ने तो सोच राख्या है, जब तक गुडलिए गुडलिए चाल की नाक तै तीन लकीर नहीं खींचेगा ना, इतना मेरा तलाकी का जमा नहीं जाऊं। जाइए भी ना, सही रहेगी, और ना तो फिर हो जाएगा, अपना आप ही आगी। अरे भाई भाभी किमे कहे जा, ज्यादा सुनाई ना कर, घर तो तेरा भी सै। इब्बे कोन जाऊं मैं, वा मेरी ननद आ रही ऑपरेशन करवा के। अच्छा। वा 3-4 महीने रुकेगी। ठीक सै, रुक जाइए ना, छाती फूकेगी वा भी। बेबे, मन्ने के उसके परहेजा का ठेका ठा रख्या सै? ना। बता। के जरूरी है? उसका वाए बात है, नुहाना धुआना सब किमे छड्डम हो जा है। ए, वो कोन सोचा है, वो तो नु सोचा है। वो तो बेरा के सोचा है, अक या आगे आगे काम करी जागी अर मेरी बेबे आड़ै महाराणी बन के रहगी, पर मैं भी असली हूँ। आएगी उड़ै सुणाएगी। सही हो गया, के जरूरी है। तू आज तो जा, इस तै पहला वो देख ले, अर तड़कै पैसे ले लूंगी मैं, फिर चालांगे। ठीक सै, तो फिर पक्की बात है तड़कै? हाँ, तड़कै पक्का। ठीक सै। के बात होगी भाई, नू मुंह बणा क्यों बैठे हो? माँ, या बुआ की टिकट कटवा दे, हाँ तो पूरे घर की शांति भंग कर राखी है। इब तेरे के हो गया? माँ, मन्नै एक बात बता दे, तमनै हम ना सुहाते ना, तम बाहण भाइयां नै घर तै काढ दे, तो ए बढ़िया रहोगा। किसे दूसरे के हाथां पिटे तो ना गे कम तै कम। तू बैठ उरै, बैठ एक बार, बैठ के बता के बात होगी। क्यां नै पीट दी तू इब? वा मोनिका बुआ आ रही थी अर उसके सामने बुआ नै मेरे घणे मारे। तन्नै किमे कही होगी उसतै? मैं के कहूं थी, अपणा पाणी लेके बैठी थी मेरे ताईं, मेरे पे पाणी ले लिया। मैं न्यू बोली, बुआ मैं अपणे ताईं ल्याई थी, बस इसे बात पे मन्नै मारण लाग गी। अर माँ, तेरे तै कहवै थी कुछ कुछ, नू क्यूकर सुणूंगी? मेरी माँ है, मन्नै तो कही, फिर हाँ, माँ। मेरे मारे। या आग तो लगाया करती, अर या पिटण और लग गई। तेरे बारे में तो बीरन कितनी बार बोल रहा है, हमको क्यों बिना बात में घर में लड़ाई करवाई? अरे भाई। मैं सुण सको भाई माँ के बारे में, पर मैं नहीं सुणूंगी, मेरी माँ है वा। तो हम क्यूकर सुण लेंगे? तो भाई के हो गया, चार दिन आई है, अपणा थूक बिलो के चली जाएगी। मेरे के गुमड़े लिगड़े की मैं कहना था पता। माँ, उसके ढंग तै तो नू लागै है, चार दिन खातर ना आई, परमानेंट गुदड़ का बघेर लिए। अर माँ, बुआ याड़ै रही ना, मैं तो मरे जाऊंगी, रोज पीटे जाओ मन्नै, बता, पिटण ती हूँ मैं याड़ै। माँ, आज तक तन्नै म्हारै पांच आंगली कोनी बढ़ाई है, अर देख मेरी बुआ की हिम्मत कितनी बढ़ गई, छोरी पीट दी बता, इस हिसाब से तो म्हानै पिटेगी आगे वा। माँ, वा तो थी ए माड़ी बुआ, ना होती कोई और पीटे पांदी, पर तू ए सूधी है, जद तो हमनै पीटे जावै, अपणी पैर की जूती समझै जमा। तू रो ना, जा मुंह धो ले, खड़ी हो, जा, ठा बेबे नै। जा चीज लिया जाके, खड़ी हो। मैं ना जाती। 50 रुपए गेर दूंगा, जा अकाउंट में से, भाग जा। जा भी कोनी। अर माँ, राह घाट घालणी पड़ेगी किमे ना किमे। भाई, मेरे बस की कोनी, मेरे सिर के ऊपर तो जावै वा, कुछ ना समझती। माँ, किमे तू करेगी ना, जब तन्नै किमे समझेगी। मैं तेरे बाबू तै बात करूंगी, वो ही किमे कर सके भाई। मेरा बाबू किमे कोनी करे। भाई है उसका। जिंदगी भर का साका हो जाएंगे ये। अर एक बार दब गया ना, तो जिंदगी भर दाबी रखेगी। अरे एक बात और बताऊं माँ, वो लड़ के आ रही है मेरी बुआ। हाँ, नोली तरफ फोन मारी मेरे। दारू पी के वो भी। देख भाई, मेरै तो जचै कोनी कि वो आदमी मार सके, पढ़ा लिखा मास्टर आदमी है। तो यो तो म्हारै भी कोनी जचै वा बात तो। मन्नै तो इसा लागै तेरी बुआ मार के आ रही है उसकै। यही झूठ बोल रहे हैं। बोले इतनी है बुआ, मार भी दियो, फूफा बेचारा सूधा है। अगला नंबर तेरा। 5 रुपए दिया करता रोज। तू नू कर। भाई, मैं कोनी पिटूं। ये छोरी खातर किमे चीज ल्या दे, ठीक सै? तू खड़ी होके मुंह धो ले, मैं तेरे बाबू तै बात करूंगी। के खाओगी? बाहर पॉपकॉर्न वाला हो रहा है, जा। जा ल्या दे इस खातर। और तेरी बुआ बैठी हो ना, उस कमरे में मत बड़या करो तुम। हाँ। बाहर का ना ले। अरे टोले है वा, कड़ै बैठे हैं, कड़ै लिकड़ा तोड़ू जाके। मैं करूँ बाबू तै बात। ल्या दे इस खातर किमे। जा तू माँ के साथ चली जा। भाई एक काम कर ले, फूफा का भेद काढ पहले तो। फूफा का ना, मैं तन्नै कहूँ, बिना बात साली दारू पी के और बैठा दिया कार्रवाई, हो ही जाएगा। किसने, बुआ ने ठोकेगा, फूफा ने ठोकेगा? जी करूँ उसने ठोक देंगे। पिए पीछे बस आदमी मर तो जाए। कोई फंस जाओ पिए पीछे तो। ठीक सै, फिर चाल, इबे ऊपर धरिए भाई, इबे मार दो तो पहले। चल। रिश्तेदार, आपने भी यो काम अच्छा ना करया। लुगाई पर कोई हाथ ठाया करे? हाथ ठाणा? हाँ। मन्नै तो कदे वो हाथ ठाया ना उस पे। वा तो न्यू कह, मैं मार पीट के घर तै काढी सूं। ना, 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 मन्नै तो कदे हाथ ठाण का मतलब ए नहीं बणता, मन्नै वा सूती ए ना ठाई कदे। झूठ बोले है। तो फिर इसी के नौबत आगी कि वा आंदी कोन्या उठै? रिश्तेदार, इसी को बात कोन्या। बात या थी, एक मेरी भाण ऑपरेशन करा के आगी, अर वा न्यू जिद ला रही अक मैं नहीं, कै तो मैं ए रहूंगी आड़ै, अर कै वा ए रहेगी। तो मन्नै भी कह दी, मखा यो रास्ता पड़्या, जा। ना, या तो उसकी गलती है, जिब नणद आ री सै, इब कौन सै, थम ए सो उसके भाई, थम ना करोगे तो कौन करेगा? जब न्यू बताओ आप, अक हरी बीमारी में नहीं साधांगे तो और कद साधांगे? बिल्कुल ठीक बात सै। अर भाण तो यो आसरा देख्या करे कि भाई कोई तकलीफ हो जा तो भाई के घर न जाके डट जा। बिल्कुल, यही बात है। मैं समझाऊंगा म्हारी भाण ने भी, फिर भी मैं तो हाथ जोड़ के, उस पर किमे गलती होई सै तो मैं गलती मानू हूँ, थम लियाओ उसने जाके। ना, ना, आप क्यों गलती मांगो? और ल्याण की बात तो इसी है, ये जो जोड़े हाथ मैं नहीं ल्याऊंगा, और आड़े ती के जोड़ू हूँ। न्यू तो रिश्तेदार के काम चाल्या करे, हो जाए माणस पे गलती हो है, बाकी मैं भी समझाऊंगा उसने जाकर अच्छी दाऊं। समझाया समझुई हो रही है, मैं नहीं लाऊंगा। देख, जिस दिन तै गई उस दिन पाछे सुख का सांस आ रहा कती। तो रिश्तेदार नू के पैर पड़्या करे, देख लो। ना, ना, आप हाथ मत जोड़ो, बड्डे हो, कोई सी बात नहीं, पर उसने मैं नहीं लाऊंगा, या बात मत कहो। चाह पाणी आपका ल्याओ, मैं बना के ल्याऊं हूँ। ना, ना, रहण दो, मैं जाऊँ, फिर मैं भी लेट होऊंगा। अच्छा, राम राम। चलो, ठीक है, राम। मनीता, थारे भाई कित सै? मन्ने के बेरा, मैं के गोज में घाल रही सूं? आजकल तो थारी गोज में घल रहे हैं। के कहणा चाहवै है? जो मैं देख, मेरी बात सुण, गोज में तो तन्ने घाल राख्या सै, समझ गई? मन्ने सारा बेरा सै, तू नू चाहवै है इस घर तै कद लिकड़ै और कद मन्ने सांस आवै। तो के झूठी सोचूं हूँ? मन्ने आज तक मेरी छोरी कै पांच आंगली कोनी लगाई, अर थमने डेढ़ देसी पीट दी। शर्म आई थमने किन्ने बार ठाते टाइम? तेरी छोरी, तेरी छोरी तै नू पूछ्या, जबान क्यूकर लड़ावै थी? अपनी बुआ पर जा रही है, के कर सकूं मैं? ओहो, वा बुआ पर कोनी जा रही, सीधी सीधी माँ पर जा रही सै। उसके रगां में म्हारा खून कोनी, तेरा दौड़ै सै। मुंह संभाल के बात कर मनीता, अर मेरी चाहे किम्मे करती हो, तन्ने कोई टेंशन कोनी, अपना घर संभाल। तेरी? वा मेरे भाई की छोरी सै, तू कौन सी गैल तै लेके आई थी उसने? तेरे गैल तो बात करना बेकार सै। हाँ, तो क्यों करे? अरे क्यों कर रहा? तो ठा रख्या सिर पर थमने यो। देखे ना भाई, बेबाई हाथ की बात करे है, अर छोरी के ऊपर हाथ ठा दिया, तन्ने नू कर दिया। के मन में सै? 70 बर कह राखी सै ना मन्ने। अब तू इसकै आगै बोलै नहीं कि मैं भी सारी गली देखण लाग रही सै। तो क्यों मेरा जुलूस कढवा राख्या थमने? तो बाबू, माँ की तो कोई गलती भी कोन्या, अर माँ ने ठीक है तो पूछी है, बुआ ने मेरे घणे भुंडे मारे हैं। तो के फांसी आगी, मार दिया, तेरे तै बड्डी सै। तो बाबू, मारण खातर गलती भी तो होणी चाहिए मेरी, गलती तो थी ए कोन्या। हाँ, सारी गलती इसे की सै। हाँ, जबान देख ले क्यूकर चलावै है, तर तर गाड़ी की ढाळे। हाँ, हम सारा कुणबा झूठा बोलै, हाँ, एक थम सच्चे हो बस। मैं कहूँ चुप हो जा, ना एकाध और खाओगी। बाबू, इतने माँ ने कहवै, इतने बुआ ने क्यों नहीं कहता? मैं नू कहूँ छोरी, चुप हो जा, तेरे बाबू समझाण लाग रहे हैं ना, मैं बीच में बोलूं, तू क्यां खातर बोलण लाग रही सै? इसका घर सै, अर उरे रहवैगी या। ठीक सै, जिसका घर सै ना, वो ही संभालेगा। चल नैना। हम भी मामा के चले जावांगे, जद बुआ अपने घर ना आके बैठी है तो। बेटे, कौन है? मैं नू कहूँ भाई, एक आधी जबान लाग रही छोरी के, वा मोनिका आ रही थी, उसके स्यामी इसी बेइज्जती करी है, के बेरा के के कही है। तो ठीक करे, तन्ने धर दिए तो। हाँ। मैं और दिन डट के समझाऊंगा अच्छी ढाळ। बस तू माड़ा मन मन्या करे, आराम ते रह, ठीक सै? ना, ठीक सै भाई। अरे बाग गया, बोले भी ना की। ना, इब का बोलेगी तो इब का घेसड़ा ठाऊंगा। छोरी तो के सै, मेरे जी ने झाड़ कर गया, मेरा और गड़बड़ाओगी, अब का तू जाने बैठी सै। माँ, आराम से ही। के लेणा है उरे? के बात, किमे रोटी राटी कोना बनाओगे? अपनी बेबे बनवा ले जा। क्यों बाबू, माँ के थप्पड़ मारते हुए ना सोची, रोटी कौन बनाओगा? बना देगी बुआ ए रोटी भी। अरे तो मेरे पर गलती होगी स्याणी, क्यों मेरे गैल पड़ जी बे? टूक छेतले, खेत में भी जाणा सै। अपनी बेबे ने ले जा, जा। छोरी तू खड़ी हो, चाय बना ले जा। क्यों बना ले बाबू, मेरी बुआ ही करेगी सारे काम, हम ना लगावां के काम के भी हाथ। बाबू, तन्ने आज तक मेरी माँ के पांच आंगली नहीं भिड़ाई थी और मेरी बुआ के कहने पर तन्ने मार दी। अरे मेरा भी के करूं मैं, नू ना मन्ने खाई दिखे, नू ना कुआ दिखे, पड़ूं तो पड़ूं किते, इब छोरी पै हाथ ठा दूं के? तो ना बालकां की माँ पे हाथ ना दे, वो शोभा नहीं है थमने। मैं इब ना तो मैं इस घर के किसी काम का हाथ लगाऊं, अर ना मेरे बालक लगावें। इसी तो गोली भी कोनी मारी, खामखा ना आसन पाटी लेके पड़ी। इब गोली मारने की भी बाट देखोगे तुम। बुआ, जै मेरे फूफा को कह भी देता ना, तू खा जावै उन्हें काचे ने। अर मेरी माँ का थप्पड़ मरवा दिया तन्ने। अरे डट जाओ। ए, रहने दे, तेरे फूफा की तो बतेरी मार खाऊं सूं मैं, मैं तो उसके स्यामी जबान भी कोनी खोलती। ए, मार। ए बेबे, तू ए डट जा, छोरा। हम ना बोलते। खाने की जी मैं खाता। हाँ। हम ना थारे तै बोलते, ना थारे तै मतलब, अपना यो थारा घर रहे, वो थारे खेत रहे, वे डांगर रहे, कर ल्यो, खा ल्यो, रह ल्यो। डट जा माँ, यो मेरी बुआ भी झूठ बोले है। अक मेरा फूफा दारू पी के रेड़ू तोड़े है उसका। मन्ने तो लागे वा ए तोड़ती होगी। बस शांत हो जा। हाँ, मैं पी पी के आऊँ ना। कोई सा ना बोलो। थम एक काम करो, ये चिल्ला छोड़ दो, चल खेत में चल, पाणी का ओसरा है। हम कोन जावां। आपां ना जावां, बुआ ने ले जा। देख रे भाई, हिलना चाहिए अड़े तै। इब इस बेड पे तो ना मैं उतरूं, ना मेरे बालक उतरे। हाँ। इब घर का काम तू जाणो, तेरी बेबे जाणो। अर बुआ, जै मेरे फूफा ने दो थप्पड़ मार दिए होते ना, तो तू सुधरे जावै। अच्छा बहाना मिल गया, काम कोनी करना पड़ेगा। और तू रे, बड़ी गुठली सी, डटेगी, जबान ने डाटेगी क्यूकरे? सुन ली होगी, जितनी या जिद्दण सै ना, इसे बाळक सै, या हाथ ना लाऊं इब। इब एक काम कर, दो रोटी तेरी सेक ले, चार मेरी सेक ले, चल खेत में चलांगे। भाई, किसी बात करे है खेत में? आज न्यू भी मेरा जमा बीपी लो हो रहा है। देख, नाड़ी भी नू चसक चसक करे है। तू इनकी चिंता मन्या करे, डॉक्टर पर दवाई दिवा के और फिर चाल पड़े, काम तो करना पड़ेगा। अरे ना भाई, मैं तेरे ते किमे बताण खातर आई थी, फिर देख्या तो आड़े पंचायत हो रही थी, तो तेरे जीजा का फोन आया सै, और वो नू बोल्या, अक स्याणी तावली सी आ जा, ना मैं तेरे बिना मर जाऊंगा। रो रो के बुरा हाल हो रहा है बेचारा का। वो तो तलाक देण की कहा था, मैं उठे तै आया था जिदे। अरे भाई, वो इसा ए है, वो खामखा ने फॉर्मेलिटी करता होगा तेरे आगे, अक अच्छा आप आ जाएगी चाल के। भाई, माफी मांगी है उसने। देख, ना, ना, सुन, सुन तो, भाई, तू भाई। मेरी सुन एक बार। तू उठे जाके के करेगी, फिर पिटेगा, अपना खेत का काम करेंगे भाई, पहले। मेरी बात सुन, मैंने जाना है घर में। अरे तू रोटी देखा, एक रैपटा के काम आया ना, तो यार, क्या भी पेंडा ना छोड़ा। तो इस बात ते, इस बात का और बेरा लग गया ना बाबू, इब काम धाम कोनी करा मेरी बुआ किमे। तू और उठे ते क्यों आई थी? काम तो बस थी तो आई थी यार। हाँ बाबू। खा ले ना परांठे। जब मेरी बुआ ना जावे, तो तुम्हारी रोज रेहड़ी तोड़े। क्या ताजता है, थरांगली लाई सै? हाँ, लाई तो है। मेरी माँ को मार दिया थप्पड़। मेरी माँ ने पीट दी, उसे माँ ने पीट दी। एक थप्पड़ का कमाल था यो, चली गई ना, सारी जिंदगी थारा खून पीवा उरे। मेरी बात सुनो बाबू, हम कमरा तै बाहर जा हाँ।